My dear students, welcomes to back my Artist Uncle channel. तुम मानंकु आर्टिस्ट अंकल चैनल रे बहुत बहुत स्वागत। एथर 2024 मसीहा सुरभि कार्यक्रम रे जो चित्रकला कंपटीशन हबो सेथिरे जो थीम अछि आम लोककला आम परिचय एही थीम को नहीं जूनियर एवं सीनियर छात्र छात्री माने चित्र अंकन करिवे एवं सेमानक मध्यरु प्रथम द्वितीय तृतीय बछाजिवो जहाँ निज स्कूल स्तर रे तापरे ब्लॉक स्तर रे तापरे जिला स्तर रे परिशेष रे राज्य स्तर रे सेमानंकु प्रथम द्वितीय तृतीय स्थान अधिकार करिवार सुजोग दिया जिवो। तेणु जो छात्र छात्री माने निपुण भावरे एही आम लोककला आम परिचय चित्र को परिपुष्टन करिवे एवं निजर कल्पना शक्ति द्वारा निजर प्रतिभा द्वारा सेमाने कागज एवं रंग तुली साहाय्य रे एही चित्र को अंकन करी निजर भाव को परिप्रकाश करिवे। तेबे ए जो आम लोककला आम परिचय थीम टी एही 2024 मसीह रे स्कूल छात्र छात्री मानक पई उद्दिष्ट करा जायछि। निहाती भल थीम हेइथिले मध्य कठिन एवं यह अंकन करिबा पई 2 रु 4 घंटा आवश्यक। मु जेतेबेले एई लोककला चित्र को अंकन करुथिली तुम मानक पाखरे यूट्यूब माध्यम रे पहुँचेबा पई सेतेबेले गोटे अष्टम श्रेणीर छात्री मो पाखरे आसी बसी एही चित्र को देखुथिला एवं सी देखिला जे मु एही चित्र करिबा पई पाखापाखि 4 रु 5 घंटा समय नेइथिली। तापरे सी किछि समय चिंता करी मते कहिला सार मु सुरभि कार्यक्रम रे भाग नेबी नाही कारण आपण एही चित्र करिबा पई 4 रु 5 घंटा लागिलानी तथापि रंग दिया सरी नाही। आमे जेतेबेले सुरभि कार्यक्रम रे एही चित्र को अंकन करिबु आमको 2 घंटा समय दिया जिवो। आमे 2 घंटा मध्य रे चित्र अंकन करी सेथिरे रंग देई कला बेलकु निहाती काठिकर पाठ हो जिवो। तेणु मु सुरभि कार्यक्रम रे भाग नेबी नाही। मु से छात्री जन को कहली नाई लो माँ तू सेमिति भावना देखिबू प्रतियोगिता रे जेतेबेले तो सामने अनेक प्रतियोगी थिबे सेतेबेले तो भितरे थिबा प्रतियोगिता मूलक ए जो मनोभाव आहुरी दृढ़ हो जिवो जहा फल रे कठिन रु कठिन चित्र मध्य तमे करि देई परिबो। तेबे मोर प्रिय छात्र छात्री माने तमे माने जानिच ओडिशा राज्य कलार गंताघर एही ओडिशा रे अनेक कलाकार देश विदेश रे सारा विश्व रे ख्याति अर्जन करिसंती। तमे मध्य एही सुरभि कार्यक्रम रे निजर परिचय सृष्टि करि देई परिबो जे तमे भी जने निपुण कलाकार। माय डियर स्टूडेंट्स मु जेतेबेले एही आम लोककला आम परिचय चित्र को अंकन करिबा पई बसिली प्रथमे कला को 4 भाग रे विभक्त करिदेली यथा डांस ड्रामा म्यूजिक एवं आर्ट। तबे प्रथम हैला डांस। मु चिंता कली को भली डांस रो चित्र अंकन कले ताहा मते सहज हेबो एवं अन्य मानकु बुझिबा पई मध्य सहज हेबो। सेथि पई मु ओडिसी नृत्य संबलपुरी नृत्य घोड़ा नाच घुमुरा नाच इत्यादि को नेइछि। ता छड़ा छौ नृत्य को मध्य एही चित्र रे मु शामिल करिछि जहा लोक मानक द्वारा परिवेषण करा जाए एवं एहा को आमे लोककला कहि परिबा बा लोक नृत्य कहि परिबा। तापरे द्वितीय रे मु नेइछि ड्रामा बा नाटक जहा तमे माने देखि पारुथिबो नृसिंह अवतार रे हिरण्यकाश्यप को नृसिंह को भली भाव रे विदारुछंती जहा ब्रह्मपुर जिल्लार लोक नाटक ताकू आमे प्रहलाद नाटक बोली कही थाउ
ଏହି ଲୋକନାଟକକୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ମୋ ଚିତ୍ରକଳାରେ ସ୍ଥାନ ଦେଇଛି। ତାପରେ ମ୍ୟୁଜିକ୍, ଆମ ଓଡ଼ିଶାରେ ଲୋକବାଦ୍ୟ କହିବାକୁ ଗଲେ ଢୋଲ, ମାନ୍ଦଲ, ଧୁମସା, ନିଶାନ, ତାସା, ମହୁରୀ, ଘଣ୍ଟ, ମର୍ଦ୍ଦଳ, ଶଙ୍ଖ ଇତ୍ୟାଦି। ଦାସକାଠିଆକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ବାଦ୍ୟରେ ଗ୍ରହଣ କରିପାରିବା। ତେଣୁ ମୁଁ ମୋ ଚିତ୍ରରେ ଧୁମସା, ଢୋଲ, ନିଶାନ ଏବଂ ତାସା, ମହୁରୀ ଏବଂ ଘଣ୍ଟକୁ ସ୍ଥାନ ଦେଇଛି। ଏହାକୁ ଆମେ ଲୋକବାଦ୍ୟ ବୋଲି କହିପାରିବା। ତାପରେ ଚିତ୍ରକଳା, ଏହି ଚିତ୍ରକଳାରେ ମୁଁ ହସ୍ତଶିଳ୍ପକୁ ନେଇଛି। ହସ୍ତଶିଳ୍ପ ମାଧ୍ୟମରେ ପିପିଲିରେ କେଉଁଭଳି ଚାନ୍ଦୁଆ ତିଆରି କରି ସାରା ବିଶ୍ୱରେ ଆଜି ଖ୍ୟାତି ଅର୍ଜନ କରିଛି, ମୁଁ ସେହି ଚିତ୍ରକୁ ଅଙ୍କନ କରିଛି ଏବଂ ବାଲୁକା କଳାକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ମୋ ଚିତ୍ରରେ ସ୍ଥାନ ଦେଇଛି। ପିଲାମାନେ, ତମେ ଜାଣିଥିବ ସୁଦର୍ଶନ ପଟ୍ଟନାୟକ ଆଜି ବାଲୁକା କଳାକୁ ନେଇ ସାରା ବିଶ୍ୱରେ ଖ୍ୟାତି ଅର୍ଜନ କରିଛନ୍ତି। ତେଣୁ ବାଲୁକା କଳା ମଧ୍ୟ ଆମ ଲୋକକଳାରେ ପରିଗଣିତ ହେବ। ତେଣୁ ତାକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଚିତ୍ର କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିଛି। ମାଇ ଡିଅର୍ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍, ମୁଁ ତ ତୁମମାନଙ୍କୁ କଳାକୁ କେଉଁଭଳି ଭାବରେ 4 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରିଦେଇଛି କହିଲି, ଡ୍ୟାନ୍ସ, ଡ୍ରାମା, ମ୍ୟୁଜିକ୍, ଆର୍ଟ। ତେଣୁ ମୁଁ ଯେଉଁଭଳି ଚିତ୍ର କରିଛି ତମେ ସେହିଭଳି ଆହୁରି ଅନ୍ୟାନ୍ୟ ଲୋକକଳାକୁ ନେଇ ଅଙ୍କନ କରିପାରିବ। ମୁଁ କହୁନାହିଁ ତମେ ମୋ ଭଳି ଅଙ୍କନ କର, କିନ୍ତୁ ମୋ ଭଳି ଅଙ୍କନ କଲେ ନିଶ୍ଚିତ ତୁମେ ସୁରଭି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଉନ୍ନୀତ ହୋଇପାରିବ ଏବଂ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିପାରିବ। ସେଥିପାଇଁ ତୁମକୁ କଠିନ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ଅନେକ ଅଭ୍ୟାସ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତେବେ ସ୍ୱଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ ଏତେ କଠିନ ଚିତ୍ର କଲାବେଳକୁ ତୁମକୁ ରାତି ଦିନ ଏକ କରିଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ତେବେ ଯାଇ ତୁମେ ଏହିଭଳି ଚିତ୍ର ଅଙ୍କନ କରିପାରିବ। ୟାଠାରୁ ଭଲ ଚିତ୍ର ମଧ୍ୟ ଅଙ୍କନ କରିଦେଇପାରିବ। ଯଦି ତୁମ ଅନ୍ତର୍ନିହିତ କଳାକୁ ବିକଶିତ କରିବାର ଅଛି, ତେବେ ତୁମକୁ କଠିନ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୋର ପ୍ରିୟ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ, ଯେଉଁମାନେ ଆର୍ଟିଷ୍ଟ ଅଙ୍କଲ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି, ଦୟାକରି ଆର୍ଟିଷ୍ଟ ଅଙ୍କଲ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବ, ଲାଇକ୍ କରିବ, ସେୟାର ମଧ୍ୟ କରିବ, ଯାହାଫଳରେ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ପାଖରେ ଏହିଭଳି ଚିତ୍ର ଅଙ୍କନ କରି ପହଞ୍ଚାଇ ପାରିବି। ତୁମେମାନେ କମେଣ୍ଟରେ ମଧ୍ୟ କହିପାରିବ ତୁମର କେଉଁଭଳି ଚିତ୍ର ଦରକାର। ମୁଁ ସେଇଭଳି ଚିତ୍ର ଅଙ୍କନ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି ଏବଂ ତୁମମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବି। ତେବେ ଆସ ଦେଖିବା ଆମ ଲୋକକଳା, ଆମ ପରିଚୟ ଚିତ୍ର ଆର୍ଟିଷ୍ଟ ଅଙ୍କଲ କେଉଁଭଳି ଭାବରେ ଅଙ୍କନ କରୁଛନ୍ତି। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।